جي، ويٺي پرکي پت، جني ساڻ نست نينهن لاهي تن سين. اوهان سڀني جي آجيان ۾ آخري دعوت خطاب آئون ڏيان ٿو جي ڊي اي جي ڪنوينر اسان جو قابل احترام سائين سيد صدرالدين شاهه راشدي صاحب. بسم الله الرحمٰن الرحيم. جيئن ته اسان جو ميزبان هاڻي ٿورو ٽائيم ٻڌو عرض ٻڌو ٿورو ٽائيم توهان به ڏيندؤ ته وقت ئي اسان به هتي دوستن کي جيئن ٻڌيو آهي خاموشي سان توهان به ٿورو ٻڌي وٺو خاموشي سان. ڇو ته نعرن کان وڌيڪ اسان کي پنهنجي جذبات کي قابو رکڻو آ ۽ مڙسي ڏيکارڻي آ سو نعرن ۾ پنهنجي انرجي ضايع نه ڪيو. پوء اسان جي ميزبان رياض سائين جي ميزباني ۾ ٻيا اسان جا هتي آيل جيڪي به اڪابرين آهن، سوشل ورڪر آهن، استاد آهن، مولوي آهن، آئون سوشل ورڪر آهن، قوم پرست آهن، آئون ميڊيا جا دوست آهن، آئون اسان جون هتي نياڻيون ويٺيون آهن، نوجوان السلام عليڪم. جيئن توهان پاڻ محسوس ڪريو ٿا پيا جيڪي تقريرون ٿيون ڪافي خلاصي ڳالهيون ٿيون. وقتائتيون يا بي وقتائتيون اهي پوء جون ڳالهيون آهن. ماضي کي ڇڏيو اڳتي ڪيئن وڌنداسين انهي تي اسان کي هاڻي فوڪس ڪرڻو آهي. ۽ پنهنجو مقصد جيڪو اسان جو گڏيل هجڻ کپي اهو جيئن اسان ٻانهن ٻيلي ٿيا آهيون بغير مذهب جي فرقي جي سنڌو لاء گڏ ٿيا آهيون. نوجوانن جو، بزرگن جو، نياڻين جو ۽ مستقبل ۾ اچڻ وارن جو جيڪي ڄمن ٿا انهن جو جي اسان قرضو ڏسون I M F جو ته اهو ڪنهن کان ڳجهو ڪونهي. جيڪو ڄمندو اهو 3 لاک پلس ان جو اهو مقروض ٿي ڄمندو هن دنيا ۾ ايندو ته اهي سڀ شين کي جڏهن اسان ڏسنداسين. ته اهو توهان کي اسان کي اچڻ واري نسل ضرور ٻيو ڪجهه نه ته بددعا ضرور ڏيندي ته اسان جا بزرگ اسان لاء ڇا ڇڏي ويا آهن سواء قرض ۽ مقروض ٿيڻ کان. سو لهٰذا اسان کي گڏ ٿيڻو آهي ۽ اهو نه سوچڻو آهي ته اسان فيڊريشن ۾ ڪمزور ڌر آهيون، اسان فيڊريشن کي اون ڪيون ٿا پر فيڊريشن کي ٻڌايون به ٿا ته سنڌ يونٽ 1936 ۾ برصغير ۾ پنهنجو مقام حاصل ڪري چڪو هيو. انڊس سولائيزيشن ته ان کان به پراڻي آ. ۽ بلوچستان پنهنجو هڪڙو رخ اختيار ڪيو هيو. خيبر پختونخوا جيڪي اڄ آهي اها اين ڊبليو ايف پي هوندي انهن جو هڪڙو پنهنجو رخ هيو ۽ پنجاب جيڪو آهي انهي کي ته مان پنجاب ٽٽي اسان سان گڏيو هيو ته پاڪستان جو اسان به هڪڙو پلر آهيون بلوچستان به هڪڙو پلر آهي. ڪي پي به هڪڙو پلر آهي، اونئن ئي آزاد ٿيل پنجاب هڪڙو پلر آهي. سو حڪمراني ڇڙي هڪڙي صوبي جي نه هلندي. مذاڪرات ٿيندا، مستقبل جا فيصلا ٿيندا، جائز بنيادي حقن جي تحفظ لاء سڀ اسان آواز بلند ڪنداسين ۽ پنهنجو حق انشاء الله وٺنداسين. جيڪو اسان جو حق آهي، جيئن هاڻي I M F کان جي قرضو ورتو ويو آهي ته انهي قرضي کي واپس ڪرڻ لاء اسان سنڌي پنهنجي حصو جو موٽائينداسين يا نه موٽائينداسين يا اهو اسان کي معاف ٿي ويندو، جي معاف نه ٿيندو ته اسان جو حق اوترو ئي آهي جيترو ٻين جو آهي، خاص طور تي پنجاب جو جيترو حق آهي. انهيء قسم سان ڊولپمينٽ. انهي ۾ اسان پٺتي رهيل آهيون. انهي جو ازالو ڪير ڪندو؟ هٿ ڇو ٿيو هڪڙو ماڻهو توهان اسان کي ائين مان چوندس ته جلال جيڪو توهان جو ٺاهيو آ اهو ٻه دفعا صدر به ٿي ويو آهي انهي جي ڪا ساک ڪانهي انهي جي ڪا ايتري حيثيت ڪانهي ته اهو سنڌ جي نمائندگي ڪندي ڪندي به سڄي پاڪستان جو فيڊريشن جو هڪڙو وڏي عهدي تي ويٺل آهي، صدارت تي ويٺو آهي ته مان انهي سان گڏيندس هڪڙي شيء اهو توهان به سنجيدگي سان ٻڌو ته جيڪو اڄ اهو چئي ٿو ته اسان توهان جو فيصلو حق ۾ ڪرائي آيا آهيون ته اهو گمراهه ڪري ٿو توهان کي ۽ گمراهه به انهي انداز ۾ ڪري ٿو ته جيئن هتي آرٽيفيشل انٽيليجنس جيڪي آهي اها فونن ۾ نوجوانن کي سمجهه ۾ نٿي اچي. اڄ ته توهان جيڪا شيء وجهندؤ ته ان ۾ آرٽيفيشل انٽيليجنس توهان کي جواب ڏيندي. ان جواب ۾ جيڪا شيء سامهون ايندي اهو منهنجي يا هتي ويٺل اسٽيج تي ڪنهن جي زباني يا ڪنهن جو دماغ ڪونهي اهو آرٽيفيشل انٽيليجنس آهي. توهان هر معتبر جو نالو وجهو. ۽ لکو انهي ۾ ڇا هي انهي منصب تي لائق هيو اچڻ جي يا انهي کي آندو ويو آهي. اهو آرٽيفيشل انٽيليجنس توهان کي ٻڌائيندي ته اهو ٿاپيو پيو آهي توهان جي ملڪ تي. هاڻي ملڪ تي جو ٿاپيو پيو آهي ته انهي جو پٽ چئي ٿو مان سنڌو ۾ رت. وهائي ڇڏيندس پهريون انهي کان اهو پڇي، هر سنڌي ٿو پڇي، 17 سالن ۾ پنهنجي ماء جي قاتل جي ڪورٽ ۾ پيروي جنهن نه ڪئي اهو سنڌو ۾ رت ڪاڏو ڳاڙيندو بابا؟ ۽ سنڌو جو ڪهڙو فيصلو توهان جي حق ۾ وٺي ڏيندو؟ پهرين پنهنجي ماء جو فيصلو ڇو نٿو وٺي؟ انهي جي ڪيس جي پيروي ڇو نٿو ڪري؟ اهو ڪيس جي پيروي ڪري اسان جي سنڌ صوبي جي نه پاڪستان جي ليڊر هئي اسان جي عوام جي ليڊر هئي انهي جو فيصلو ڪير ڏيندو انهي جو قاتل ڪير آ مشرف صاحب چئي ويو قاتل وهي هي جس ڪو سب سي زياده فائده پهنچا هي ته توهان ڏسو سب سي زياده فائده ڪس ڪو پهنچا هي سب سي زياده فائده زرداري ڪو پهنچا هي. آج اس سي کوئي پوڇ ڪيون نهين رها ڪه اتني بڙي ليڊر قتل هوئي اور تم ني اب تڪ ڪيس ڪي پيروي ڪيون نهين ڪي اگر ڪيس ڪي پيروي ڪر ليتي ڪم از ڪم قاتلو تڪ تو پهنچتي سندھ ڪي عوام ڪو تو پتا چلتا پاڪستان ڪي عوام ڪو تو پتا چلتا ڪه ڪون ملوث ٿا. جگه ڀي ڌل گئي ساري جتني اس ڪي اندر آئٽم ٿي جو اشاري the رهي ٿي جو ساري ڪاروائي ڪر رهي ٿي ايڪ ايڪ ڪر ڪي ان ڪو مروا ديا ڪوئي پيڇي سي گواهي ديني ڪي ليي ڇوڙا هي نهين يه آخر باتين ڪس ڪس ڪي سامني هم ڪري ڪي چور گهر ۾ هي اور گلي ۾ ڍنڍورا. يه سب چيزين معني خيز هين. هم لوگ آج يه سوچتي هين ڪه همارا ڪيا بني گا، همارا انشاء الله الله بهت اچها ڪري گا ڪيونڪه هم حق پي هين. يه صوفيون ڪي ڌرتي هي، سنڌ صوفيون ڪي ڌرتي هي، اس سي جو غداري ڪري گا اس ڪي بچي ڀيک مانگين گي، ان ڪو ڀيک نهين ملي گي، يه مين بتا دون. اور سنڌ ڪي عوام شعور آ چڪا هي. مين آج يه ڀي ڪهون گا ڪه لائرز جب نڪلي ٿي مين خوش هوا ٿا ڪه هم لائرز ڪو ديک رهي هين ڪه وو ايڪ قافله لي ڪي آگي نڪلي اس قافلي مين سب جتني ڀي جماعتين ٿي اور قوم پرست ٿي اور آبادگار ٿي اسٽوڊنٽس ٿي خواتين ٿي سب ان ڪي ساٿ جڙ گئي اور ان ڪو باقاعده مهمان نوازي هوتي رهي جو ڌرني ۾ بيٺي ٿي ان کي ايڪ روپيه گهر سي خرچ نهين هو. سنڌي قوم تو بڙي فراخ دل هي پارٽيشن ڪي وقت سي فراخ دلي ان ڪي پاس هي اس فراخ دلي ڪي ڪهين پي مثال نهين ملي گي اور اب انشاء الله جائز بنيادي حق سنڌ ڪي ڪوئي کا نهين سڪتا. آپ اس ايجنٽ ڪو استعمال ڪر لو، اس ظالم ڪو استعمال ڪر لو جس ڪي زندگي پتا نهين ڪتني هي مگر ايڪ اهم عهدي پي بيٺا هون. हुआ आदमी जो हाथ उठा के कहता है, यार मैं तो पाकिस्तान की बेहतरी के लिए कर रहा हूं। पाकिस्तान की बेहतरी अगर दो मुआशी दहशत गर्दों के साथ बैठ के बेहतरी निकलती है, तो माफ करना, ये दोनों मुआशी दहशत गर्द पार्टी के सरबरा, आर्टिफिशियल इंटेलिजेंस पे पूरी दुनिया को पता चलता है जब वो डालते हैं। इधर की एम्बेसी, एम्बेसी के इंफॉर्मर एक एक चीज देख रहे हैं। पूरी दुनिया में हर कोई देख रहा है कि कौन क्या कर रहा है। तो ऐसे मुआशी दहशत गर्दों पे भी हमले के इंतजार कर रहे हैं कि उनका सफाया, ये जो दहशत गर्दों के लिए इतने पूरे बटालियन जाती है, इधर तो दो जवान ही सिर्फ भेज रहे होंगे, दोनों को कान पकड़ के ले आओ और टांगो इनको। फैसला 26वीं तरमीम के बाद जुडिशरी नहीं कर सकती, तो लिहाजा आप लोग ही कर दो। अब इन दिन इस बोझ को, खुदा का वास्ता है, रखा क्यों हुआ है ऊपर सर पे? फेंक दो दरिया में, जहां फेंक सकते हो फेंक सकते हो, जल्दी फेंको, क्योंकि अब सिंध की आवाम मजीद इस गंद में अपने आप को साथ लेके नहीं चलती। बदबू आ रही है, ऐसी गंदी बदबू आ रही है कि उसकी तरफ देख के भी आदमी दूर भागता है। तो हम एक रिक्वेस्ट जरूर करते हैं, फेडरेशन अगर एहसास महरूमी में किसी सूबे को छोड़ेगी तो एहसास महरूमी अब बर्दाश्त नहीं होगी। सबको बराबरी के हिस्से से चलाओ और जो 1960 में सिंध ताश मुआहिदा हुआ था, उसको अबेयंस में रख दिया है हिंदुस्तान की तरफ से। वो लेटर इधर आ गया है हुकूमत के पास। मेहरबानी करके इंटरनेशनल तो वापस हो। पोइ असां मञूं त तव्हां वाकई वॾो कमु कयो आहे। पैसे लॉबिस्ट के ऊपर तो डॉलरों में और रिजल्ट लोन से अपनी एक्सटेंशन, अपनी हाकमियत को बढ़ाने के लिए कोई भी ना दे। इस कौम के ऊपर इतने सालों से जो जुल्म सितम है, अब उसके ऊपर रहम कर दो, जख्मों के ऊपर मरहम रखो। जो आदमी बोलता है वो बर्दाश्त नहीं है, सच बोलते हैं वो बर्दाश्त नहीं है। जब ये सब चीज हकीकत में सामने आ जाएगी तो मुझे अपने वालिद साहब का एक पुराना जुमला याद आता है कि उन्होंने कहा, जब ये कौम उठेगी तो फौज कौम के पीछे पीछे साथ होगी, ना इंसाफी फौजी नहीं करेगा। हम उस दिन का इंतजार कर रहे हैं कि फौज इस उजड़े हुए कोटरी बैराज का पानी कलरी में जाता है, फिर कलरी से वो आता है पाकिस्तान के माजी के कैपिटल और मौजूदा सिंध का दारुल खिलाफा, जिसमें आप लोग बसते हो। उसके लिए भी हम हिम्मत कर रहे हैं कि आप लोगों का पानी आप तक पहुंचे। सिर्फ सिंध के आबादगार नहीं, सिर्फ सिंध के जमींदार नहीं, जो शहर में बसते हैं, झुग्गियों में बसते हैं या बिल्डिंगों में बसते हैं या महलों में बसते हैं, कारोबारी अशराफिया, उनका पानी भी, उसके लिए भी उनको निकलना पड़ेगा। उसके लिए हम लोग 18 तारीख को मई की कराची में अजीम शान जलसा करना चाहते हैं और उस जलसे में हम ये महसूस करते हैं कि 10 लाख आदमी जरूर शरीक होगा और वो रेफरेंडम होगा। जब ये हम जलसे आम में इतने बड़े मजमे को उधर बुला के और तकरीरें, ये गुड्डा गुड्डी का खेल ना खेलना, क्योंकि ये बहुत दूर ले जाएगा सबको और इतना दूर ले जाएगा जहां से वापस आने का रास्ता नहीं मिलेगा। तो हम चाहते हैं कि पाकिस्तान मजबूत हो। पाकिस्तान मजबूत तभी होगा जब हम फेडरेशन के यूनिट को उनका जायज बुनियादी हक देंगे। लिहाजा इस पे सोचे। फॉर्म 47 के लाए हुए जो आपने हुक्मरानी के अहम मनसब पे बिठाए, छोटे छोटे लोग बड़े मनसब पे, बड़ी कुर्सियों पे, ओहदों पे, उनसे अगर आप ये तवक्को रखते हैं। कि वो इस मुल्क की कौम को अपने साथ लेके चलेंगे, तो वो उनमें इतनी सख्त नहीं है, क्योंकि उनको फॉर्म 47 से लाया और ये जो मुफ्त का बोझ। मगर मैं ये जरूर कहूंगा, जंग होती है तो दोनों मुल्क की आवाम को नुकसान होगा, मैशियत को नुकसान होगा और जब ये दोनों चीजें होंगी, हम लोगों का कर्जा कहाँ से वापस होगा? हिंदुस्तान की इकोनॉमी तो बहुत ही मजबूत है। उनके पास तो 13-14 बिलियन सिर्फ कश्मीर में बैरूनी मुल्क की इन्वेस्टमेंट आ रही है। हमारे पास इन्वेस्टमेंट भी नहीं आ रही, न सिक्योरिटी है, न हुकूमत है, न लॉ एंड ऑर्डर है। तो जब इस किस्म के माहौल को आप देखेंगे तो इन्वेस्टमेंट नहीं आएगी, तो माहौल साजगार बनाए, इनको उतार के फेंके और इंशाअल्लाह नए इलेक्शन के बाद पूरी दुनिया से, कोने कोने से पाकिस्तान के अंदर बहुत ज्यादा इन्वेस्टमेंट होगी और आम आदमी के मुस्तकबिल में बेहतर एक घरों को चलाने का मौका मिलेगा। तो हम यही आपको गुजारिश करेंगे, हर आदमी ये कह रहा है कि इस वक्त हुकूमत आपकी चीज नहीं है। जो हुकूमत है, वो पावरलेस है। तो जब हुकूमत चली कहीं और से रही है, तो खुदा का वास्ता है, इनको घर बैठ के सामने खुद ही आ जाओ, इन लाशों को फेंको जिधर फेंकना है। खुद आके एक दफा काम कर लो जो करना है। हम तैयार हैं, इनसे जान छुड़ा लो। इधर की कौम सब तैयार है कि हम आपको कबूल करते हैं, बाकी इन कचरे को, इन मुआशी दहशत आबादी नहीं होगी। आप टैक्स नहीं पे कर सकोगे। टैक्स नहीं पे कर सकोगे तो आईएमएफ का कर्जा कहां से उतरेगा? और खास तौर पे एक चीज और, जो इधर की पुलिस और इंतजामिया है, उनको भी बता देता हूं, अगर ये छोटे जमींदार और इधर के आम दुकानदार, इनकी परचून की दुकानें हैं या पान बीड़ी की दुकानें हैं, जब अवाम के पास पैसा नहीं होगा, आपके थाने कैसे चलेंगे? तो लिहाजा आप भी सिंध से ही खा रहे हो, आप सिंध की तनख्वाह ले रहे हो। सिंधी बेचारे अबोझ, मजलूम, प्यारे, अच्छी बोली बोलने वाले, इनकी इज्जत करो, इनके साथ ज्यादती ना करो। आप ज्यादती करोगे, कल अगर पासा पलट गया, तो फिर आप खुद बोलोगे कि यार, हम ज्यादती कर रहे थे। सिंध के साथ ज्यादती करने वालों का आप साथ ना देना, क्योंकि हम पुरअमन एक जद्दोजहद में, कहीं पे कोई गिलास, कहीं पे कोई पथराव, कुछ नहीं हो रहा। पुरअमन हम चल रहे हैं। आपके वापस मिले तो हमारे पास पानी की किल्लत भी खत्म हो और पता भी चले कि आपने इस कौम और मुल्क के लिए कोई बहुत बड़ा जो चोरी हुआ हुआ हमारा पानी था, वापस लौटवाया। आपकी बड़ी मेहरबानी। आप सबकी अगर हमें कॉज पे एक साथ थोड़ा देख के अच्छे अच्छे करू खान सब हो जाएंगे। आप सिर्फ हिम्मत करो, अल्लाह ताला आपकी मदद करेगा। मिठे मोहम्मद जे सदके में अल्लाह ताला ताके खुश रखे। ककड़नि बचड़नि में आबाद हुजो, इन दुनिया में, आखिरत में आला मकाम हुजे। तव्हां सब जिंदाबाद, पाकिस्तान जी ख़ैर।